अञा के आहिनि। अवाइल में माण्हू तलवारनि ऐं खंजरनि सां पंहिंजूं ॾाढ़ियूं लाहींदा हुआ। वक़्तु गुज़रण खां पोइ थोरी तरक़ी थी, उन बैदि पाकी जो इस्तेमालु कयो वियो, जेको हजम जी सूरत में आहे। उन बैदि पाकी सां गॾोगॾु ब्लेड ईजाद थियो। ब्लेड जी ईजाद खां पोइ सेफ्टी जो दौरु हलियो, उन खां पोइ लेज़र। हिन जदीद दौर में माण्हू पंहिंजी शेविंग रेज़र या सेफ्टी ज़रिए कंदा आहिनि, या हजामनि वटि शेव कराइण वेंदा आहिनि। पर हिन दुनिया में अहिड़ा शख़्स बि मौजूदु आहिनि जेकी बग़ैर आरसी या का ॾिसण वारी शइ बजाए पाणी वग़ैरह लॻाइण जे पंहिंजे आङुरियुनि जी मदद सां ब्लेड खे पासाए ॾाढ़ी लाहींदा आहिनि। सन टीवी न्यूज़ ऐं संदोस टीम।